का भेल राजू? काहे रोआ तारा? चाची चाचा इस दुनिया में नहीं खन, उनका एक्सीडेंट हो गया। काजी रउआ कबो गाँव आवे के मन ना करेला का? आवे के तो बहुत मन करेला, लेकिन का करी, घर पे इतना कर्जा बा कि मजबूर बानी। कुछ होना जननी बलमुआ के सुखवा जिंदगी में हमरा भेटाइल खा